संगवारी हो, ये ह लक्ष्मण झूला के वो जगह हरे, जहाँ पर तो झूला के आनंद तो यही जगह पे आथे, काबर कि ये वो जगह हरे जहाँ पे इतना ज़्यादा भीड़ होथे ना, झूला ऐसे ऐसे होथे और सबसे ज़्यादा झूला झूले के मजा ना यही जगह पे आथे। सर, ये पूरा बैकग्राउंड ला ऐसे करके एक बार दिखाओ। तो संगवारी हो, आप मन ला भी मजा लेना है लक्ष्मण झूला के, तो एक बार फिर से आप मन ला आमंत्रित करत हों मैं। हाँ, एक बार फिर से आओ आप मन, हाँ, हमर राजिम में ये लक्ष्मण झूला के आनंद जरूर लेव आप मन। देखो संगवारी हो, मेला ह लगभग अभी 12-13 दिन बाकी हेवे, अउ मेला के तैयारी कुछ इस प्रकार से चलत हे। नदी में फिर से सड़क के निर्माण कार्य चलत हेवे, देख सकथो आप मन ह। और यहाँ पे अभी जितना भी श्रद्धालु आवत हे, ओमन ह लक्ष्मण झूला के ही उपयोग करत हेवे। लक्ष्मण झूला के एक अउ खासियत ये है संगवारी हो, जे मन ला फोटो लेना है, ओमन यहाँ पर एक ठो फोटो ले सकथो, जेकर से पीछे के ये वाला